मेरो साजो शक पंहिंजी जाइ ते, पर मुंहिंजी दिलि मञण जे लाइ तयार ई न आहे त शमीर पंहिंजे पीउ जे खून खे लञाए सघे थो। बाबा साईं, तव्हां परेशान था रहो। सोच जे बिवाटे ते बिठल आहियां धीउ। तुंहिंजी मां ज़हन में सोच जो इंतशार पैदा करे छॾियो आहे। बाबा साईं, मूं सवेर खां सोचियो पए त जॾहिं को रस्तो ऐं का वाट नज़र न अचे, पाण खे सोच जी पीड़ा में रखण बदिरां हर कमु अल्लाह जे हवाले करणु घुरिजे। मुर्शिद लतीफ़ जो त इहो ई फरमान आहे, सभई सुभान जे कर हवाले कम, सो रब ते भारण इंसान जे लाइ भलाई आहे। इन करे त मूं ज़र अली जे हवाले सां सबर ऐं हौसले खां कमु वरितो आहे। मूं सोचियो त रब वॾो करीम ऐं कारसाज़ आहे, उहो ई ज़र अली जो निगहबान थींदो। रोअण ऐं तड़पण मां कहिड़ो फ़र्क़ु पवंदो? रोअण कंहिं बि मसइले जो हल कोन्हे थी। हा, बाक़ी मन जो भार हल्को करण जे लाइ 4 लुड़क ॻाड़े त उन में को हर्ज कोन्हे। बाबा साईं, पंहिंजनि खे तकलीफ़ में ॾिसी रोअण कीअं न ईंदो? माण्हू जेकॾहिं हॾ मांस बदिरां पथर जो ठहियलु हुजे त हिननि ख़फ़नि मां आज़ादु हुजे। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।